हजारों पर्वत बहा देके। ये का? अउ जब उत्तर दिशा ले उड़िस ना, हाँ। अर्जुन देख के कथे, "अरे बाप रे।" हाँ जी। अरे पानी के घटा हे। पानी के घटा आवत हे, बेंदरा कहाँ ले भाग गे। या, या। अरे एती ले जइसे हिमालय पर्वत की तरह, अउ हनुमान जी ह उत्तर दिशा ले आके, वाह, वाह। अर्जुन के सामने में आके जब या, या। त अर्जुन कथे, "अरे बाप रे।" हाँ जी। जेला मैं मामूली बेंदरा समझत रहे हँव, वो तो बिल्कुल हिमालय पर्वत। दिमाग बुद्धि भ्रष्ट पंचर पर गे। त बनाबे पंचर। नइ बना देवँव का? ओकर पंचर बनइया बइठे हे, ते सिर्फ साइकिल के पंचर ला बना। साइकिल के? तब कइसे ते ना अर्जुन के दिमाग के पंचर बनाए बर जात हस। रागी? हाँ। अर्जुन के बुद्धि भ्रष्ट हो। या, या। अउ दोनों हाथ जोड़ के कहे, के हे केशव, हे गिरधारी, हे मदन मुरारी, हे गइया चरइया, हे बनवारी, ते कहाँ हस ददा, मैं तोरे ताकत में गरजे हवँव। अब अर्जुन के ताकत हर समाप्त होगे, तब भगवान ला ठेकेदार बनावत हे। मैं पहिलीच केहेंव, पूरा दुनिया के ठेका तो ओकरे हरे ददा। जब धर्म के काम करथे, ओकरे बर दौड़त आथे भगवान हा। अइसे बात नहीं, चोर के घलो ठेकेदारी करथे। चोर के? कइसे? अब चोर ह चोरी करे बर जाही, त कथे, "हे भगवान, रक्षा करबे, चोरी करत हे।" अच्छा, वो भगवान ला सुमरथे। त आदमी तो हरे का? एकरे सेती कहे गे, अब अइसे तो नहीं, ते ऋतु और मकसद में हारमोनियम बजात हस त तोर पोगरौती रेखा गात। हम साक्षात भगवान भोलेनाथ हे, रक्षा करत हे। सब्बो झन ला बइठे भोलेनाथ। अउ जब अर्जुन के परीक्षा ले खातिर कृष्ण कन्हैया ह अपन भक्त के लाज बचाए बर नानचुन केछुआ बन गे। भगवान भक्त के लाज बचाए बर केछुआ बन गे। हाँ गा। के किलो के? अब किलो बर डब्बा के नहीं बइठे रे। अब बोला अंदाजी कतक बड़ केछुआ बन गे, के किलो के केछुआ बन गे भगवान हा। अब भगवान साग भाजी नो हे, तेन तराजू बट में तौल। अच्छा, साग भाजी तक के तराजू बट में तौल के बेचथे नोनी, एकरे पाय के मारे हो। अरे तौला तौला टकराहा पर गे, तेकर सेती के किलो के रिहिसे कहाथे। भैया, ओ? अइसे केछुआ बन गे। अउ जहाँ पानी पानी के फूल बंधाए हे बे, वाह, वाह। ओकर भीतरी में जाके कृष्ण हा या, या। वहू खुसरे बर खुसर ले हे। या, या भाई। कथे हनुमान जी। हाँ, हनुमान जी। ठोकर भी लगा, पाँव मड़ाबे ददा। हाँ, उल्हुर उल्हुर मड़ाबे हनुमान जी पाँव ला। अउ जादा जोर से कोनो मड़ा देबे, त तरी डहन टमाटर असन पिछुला दे। या, या। देख, अब वो समय भक्त ह बड़े होगे, भगवान ह छोटे होगे। समय में भगवान के लिए भक्त के भार ज्यादा हो जाथे। तभे कहे गे कि भक्ति ऐसा करो कि भगवान स्वयं चल के भक्त के पास आए। वाह, वाह। हाँ, भगवान ह सोना चांदी जमीन जायदाद के भूखा नहीं हे, सिर्फ भाव भूखा होथे। सही बात हे। अपन भाव अर्पण ल कर दे, अर्पण, तब भगवान स्वयं भक्त के या, या। अब वो बेचारा ह उफले हे पानी भीतरी। हाँ जी, अउ तौरत हे बे। अच्छा। हाँ, एती बार हनुमान जी अर्जुन ला आके भी सब वाह, वाह। पार हो जा। अर्जुन कथे हो जा पार। काबर अब तोर शरीर ला देख के मोर बान ह टिकही अइसने। या, या। लेकिन छतरी आंव कथे। छतरी? कइसे? कइसे? हे रघुकुल रीति सदा चली चले आई। अब कहने जाए पर वचन नहीं जाई। हाँ, पुल के नजदीक में जाके हो। पहिली पहली पाल मड़ा दिस। वाह, वाह। ओकर बाद दूसरा भाई। जब पहली पाल रखिस ना, हाँ। जब दूसरा ये उठाई, त तरी डहान पूरा रच, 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 रच। दुए ठिन पाँव में रचरिच, रचरिच बइठाथे। अर्जुन हा कथे, ये कइसे बइठाथे रे दादा? हाँ दाई। लेकिन वो तरी डहान खुसरे हे बिचारा, तेकर का हाल हो? ओकर का हाल होत हे, यशोदा के लाला के का हाल होवत हे नोनी? कथे कि हे हनुमान जी, तोर पाँव ह मोर पीठ ऊपर झन मार दे, सोचत। वाह, वाह। लेकिन अइसने सोचत सोचत रहे, लेकिन अचानक हनुमान के पाँव, हाँ। अइसे कृष्ण के पाँव पीठ के ऊपर मारी। हाँ, हाँ। अइसने ओकर मुँह डहार ले, ये दे खुले के धारे वो। जइसे पानी ह लाल होइस, हनुमान जी अपन पाँव ल हटाइस। वाह, वाह। हाँ, कहिस, अइसे कोन से जीव हे तीनों लोक में मोर भार सहने वाला? या, या भाई। वो दर्शन दिखाए के कृपा करे। तब पानी भीतरी खुसरे खुसरे के कन्हैया हे कथे, ये त करहा फंसा दिस मोला। वाह, वाह। कइसे? हम त दू झन खड़े, भगवान एके झन हव। अच्छा। कइसे दर्शन दूहूं? त कन्हैया अपन रूप में प्रकट होइस। कइसे? कइसे? कृष्ण के रूप में। त अर्जुन के आँखी में कृष्ण दिखत हे, हाँ, हनुमान के आँखी में प्रभु राम। एक कृष्ण भगवान अलग-अलग रूप में दिखत हे दोनों भगत ला। हाँ, त भक्त एक हे, भगवान ह एक हे। वाह, वाह। अब कटकट ले गोड़ ला धर ली। हो। त कृष्ण ह कथे, अर्जुन, ये तोर बड़े भाई ले माफी मांग ले गा। या, या। कृष्ण कहाथे अर्जुन ला, तोर बड़े भाई ले माफी मांग ले। बड़े भाई? अइसे कहाथे। कहाँ भाई माते रे लड़ाई नोनी? त फलाना ह तोर भाई हे कि बताही तभे जानही। कइसे भाई बन गे अभी? हाँ, कइसे भाई बन गे कथे? अरे पवन पुत्र भीम ला कभू देखे हस? ते देखे रे? मोर ले पहिली अपन आ। अंताजी तो देखे होबे। हाँ, अंताजी देखे हंव। कइसे? अरे जेकर अठे अठे भुजा रहे। ये या। हाँ, ठाड़ ठाड़ मेछा रहिस बिचारा। भीमसेन के अठे अठे भुजा ठाड़ ठाड़ मेछा के। आप कइसे? तब भीमसेन के मेछा कतेक लंबा लंबा रहिस होही अंताजी। अब अइसे पूछथे कि मैं भीम संग में रहे हंव। अंताजी जानत रहोगे ना नोनी। अंताजी बता सकथंव कइसे? ये दे मोर संग में तबला बजावत हे, ओकर मेछा अतका बड़ बड़ रहिस होही, मैं देखे। ये तबला वाले? अरे, ये मोरे संग बजा। ये तबला वाले के मेछा नान नान हे नोनी। त कइसे करबे? 2 साल ले कोरोना में झर गे हे। हैं? अब बाकी बाचे हे त किथे तोरे सन अब झर्रा लेथंव नोनी कथे। सही बात हे, 2 साल कोरोना में झर गे, अब तबला के खरवन, तब मेछा के खरवन घलो झरत हे। हैं? अब बाचे खोचल बजा बजा के झर्राही बिचारा। हाँ ना। कतेक सुंदर। जय बोलो वृंदावन। अर्जुन ला किहिस, अर्जुन, पवन पुत्र भीम त पवन पुत्र हनुमान जी। या, या। त्रेता के भक्त हनुमान जी तो द्वापर के भक्त हे अर्जुन। या, या भाई। त हनुमान जी हा फोकटे फोकट बड़ाई करिस काकर, अर्जुन के, कहे, "वाह अर्जुन, वाह।" वाह, वाह अर्जुन। ते जब तक नहीं आते, हाँ, ये भले बारी के फूल तैयार नहीं करते, मैं आज बोला प्रभु राम के दर्शन कहाँ लेती? सही बात हे। अर्जुन के डिग्री थोकन उतर गे रिहिस ते फेर बाढ़े लगिस। काबर? काबर? अरे मैं कतेक बड़े काम के चीज हूँ, भगवान के दर्शन करवाहूँ का? ये या। अरे दीवार, कैलाश पर्वत में शंकर भगवान पार्वती बैठे रहा है। अच्छा। त पार्वती कथे, आज महाशिवरात्रि हे। आओ। अउ लोटा भर भांग ला पी के आँखी खर ला मूंद के बैठे हा। या, या। अइसे कहाथे भोलेनाथ ला। तब भोलेनाथ कथे, आज तो महाशिवरात्रि हे, तभे बने लागथे भांग हा कहा। सही बात हे। त पार्वती कथे, आज महाशिवरात्रि त कइसे जाके वहाँ आशीर्वाद दे देना हे? सही बात। त शंकर भगवान कहे, जाना हे पार्वती, लेकिन अर्जुन के का होही तेला बता। ये जा। हम पूछा देबे कइसे? हाँ। अरे शंकर ला पूछे। कब जाबे भोला? हरि दर्शन। शंकर भगवान कथे रहा, ओकरो अभी परीक्षा टाइम ह बाँचे हे बे। या, या। हाँ, अर्जुन के अइसे का कथे, डिग्री ह बाढ़ही तो ना कि फूल ला तोड़ी, अउ फूल ला तोड़ के त वरदान दे दिस कोन हा? हनुमान जी हा। हो। अइसे अर्जुन बोला, सब कोई कपि कपि कथे, आज ले तोर नाम हे कपिध्वज। वाह, वाह। अर्जुन ला कथे, अर्जुन काही चाहिए त मांग ले। हाँ जी, का वरदान मांगना हे, मांग ले। अर्जुन कथे, कहे बड़े भाई, अगर वरदान देना हे, त कौरव अउ पांडव में 18 दिन के महाभारत के लड़ाई होही, अउ वो भी हा कुरुक्षेत्र मैदान में, वहाँ सहायता चाहिए। 18 दिन के महाभारत के लड़ाई होही कुरुक्षेत्र में। उही क्षेत्र के तेकर सेती मुलाकात करे बर आए। कहा था, तब मैं कहा था। मैं हा कुरुक्षेत्र कहा था। अच्छा, कुरुक्षेत्र में कल एकर सामने मारी तो कुकुरक्षेत्र हे, का कहत रहे हो? तो ओकरे से कहा था, उही क्षेत्र रहन ज्यादा रहते। अच्छा। उही क्षेत्र सुनता करते हैं। 18 दिन के महाभारत के लड़ाई होही। अर्जुन ला किहिस, अर्जुन, जब तोर रथ सज संवर के निकलही। या, या भाई। तोर रथ के ऊपर लाल के पताका लगे रही। अच्छा। उही में आके बैठे रही। लाल के पताका में बैठहूँ कहाथे। हाँ, सुंदर विदा मांगे। वाह, वाह। अब फूल ला तोड़ी। अच्छा। चलिस कहाँ? भगवान के पास में। वाह, वाह भाई। हरि के सुमरन।